अइसे खाल्हे ऊपर होथे सारा बेटा। या कइसे खाल्हे ऊपर होथे जी? ये? अरे? इधर आ रे। ए? कभी ऐसा सामान देखे हो रे? ये कइसे खाल्हे ऊपर होथे कहिके देखथों। हरामखोर बेवकूफ। ए? इसे लिपस्टिक बोलते हैं। येला आमे लगाथे। होठों पे लगाया जाता है। कान में लगाथे, कान में। एमे? हाँ, हाँ। कान में नहीं लगा, बदतमीज। हैं? होठों पे लगाए जाते हैं। होठ में लगाथे? जी हाँ। तो उसने नहीं बताते होठ में लगाथे। मेरे पर्स में डालो। हैं? ये खड़पड़ी फोर हरे वा। अरे मेरा पर्स है छोटी वाली रे। तमाशा करथो इहाँ। लाओ इसमें डालो। या, से कइसे वहाँ बानासुर असन दिखथस जी? चुप बे। बानासुर कथे। अभी मैं ब्यूटी पार्लर ले आत। पूरा बेलूननी मन ला बना। हाँ, तेकरे पाय के एक नंबर दिखत मुनि। मेरे सेक्रेटरी। ओए। हमला ये दर्शन नहीं लगना हे दादा। हाँ। हमला ठाकुर साहब के बहिनी लेगे बर हे। अब ये टूरी हे यहाँ दे 12 बजे के, एकरा 5 बजत हे, सांझ होत हे। अब एकर ये का करथे रे, मोला पता लगाना जरूरी हे। ए, मैं क्या हुआ रे? मैं तोला ये कथों। जी, पूछो। 12 बजे के एकर लुहुर टुपुर, लुहुर टुपुर करत हा, तोर 5 बजत हे। मोटी